प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होय लगे तुलसीदास अउ रत्नावली के। यही धरा मा रे धरा में हो, आवो मोरो दाई, यही धरा मा रे धरा में ना। यही धरा मा रे धरा में हो, आवो मोरो दाई, धरा मा रे धरा में ना। दाई तोर बिगड़ नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। दादा तोरा बिगड़ धेनु गा। दाई तोर बिगड़ नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। दादा तोरा बिगड़ धेनु गा। अब मोरो दाई दादा तोरा बिगड़ धेनु गा। आवो मोरो दाई दादा तोरा बिगड़ धेनु गा। 51 में द्रव्य दान अर्पण करे पंकज साहू 50 रुपया, जीतू वर्मा 50 रुपया द्रव्य दान, रमेश सोनी साजा से 100 रुपया, गोविंद सिन्हा साजा से 100 रुपया, धर्मेंद्र रजक साजा से 50 रुपया, महावीर कपड़ा वाले यूपी से 100 रुपये द्रव्य दान, सनत वर्मा, हाँ, पहानडोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। महावीर राजपूत 100 रुपये द्रव्य दान, लता वर्मा 100 रुपया, गुप्त दान 100 रुपया, रेखराम आडिल से 101 रुपया, गुप्त दान 51 रुपया, धनुष सिन्हा 100 रुपया, चंद्र कुमार सिन्हा 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, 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 अंगना में आए बाराती। बिदा करे लगे, बिदा होइस तब तो वापस आए लगे। रत्नावली गृहस्थी सौंप दिन कोन मन गांव में। हाँ, तुलसीदास अउ रत्नावली समय बितात हे। गांव मन कथे, अब महाराज का रंधैया आ गे जी। हाँ, अब कथा भागवत बने सुनई। कहाँ कथा भागवत? वो जब ले रत्नावली अइसे कथा भुला गे, व्यथा भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइ नी? त भक्ति घलोक नारी अउ माया घलोक नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय भक्ति के निवास रहिसे। अब जब ले रत्नावली आइस ना, माया झपा गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथा कहानी भुला गे, रत्नावली प्रेम में अतका आसक्त हो गे, कथा कहानी भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ, माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। तेल में। जवानी जर गे जी कंठ तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डब्बा तेल में। जवानी जर गे जी काम के डब्बा तेल में। पंजाब करे रात रवे गदर गदर हाय। गुनाउल होही ना, तोला जन जन के गुनाउल होही। गुनाउल होही ना, तोला जन जन के गुनाउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ के तुलसीदास भक्ति ल भुला गे ददा, माया म झपा गे। हाँ, देखो गा, कते काले प्रगट होगे गौ माता। वो कन्हो डहर ले अइसे खेद नइ देते हो ददा हो। हाँ, लो, उदाहरण निकालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अतका आसक्त होगे, हाँ, रत्नावली प्रेम में, ते 2 साल ले तीजा नइ भेजिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हरि सुखाय गा भांटो, तीजा ले बर आय हों जी, अउ झोला म ठेठरी परे हे कथे, तो झोला म ठेठरी ल धर अउ जा घर। हमर घर एक सरवा हे, गरवा गाय कोन बांधही रे कथे। 2 साल ले तीजा नइ भेजिस, कइसे? तुमन भेजथे नहीं तीजा? तुम्हर हुलसी मान कथे। तीजा हो। हाँ, कम उपास हे, लुगरा पाय बर काला नइ जाबे। ता 8 दिन के पहिली तैयारी करत हे, तीजा जाना हे तै। कम उपास हे गए, माता मन के 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे। का वह बेटा उपास। ओकर दुख ल नइ भुलाय हे, बजरंग ले बेटी उपास को। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहा, तोर सेती उपास रहिते बेटी, लुगरा कपड़ा लमरा देते हम। त उदान मिले दार देबो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे। कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा म रही चले, भांची उपास, भांचा उपास। अउ तीजा फेर बेटे तुंहर तीजा उपास। आधा रात ले करू भात खाथे। आधा रात ले करू भात, ते पूछबे तोर बर भोसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे, धर लइका ला। हमन करू भात खाय जात हन। वो लइका ल पटक के रेंग दिही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे पचही, कइसे? बिहनिया कन बिचारी मन फुंदी माछी के दे नइ सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, रमेसरी, कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नइ चले। लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे ददा। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत, 4 बजे कतरा चूर, 5 बजे तुलसी चौरा दिया बर, 7 बजे तिजहारी खटिया म पलट। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहा, "ये सुखरू," कथे, "काय हो?" "एक थारी कतरा खटिया खाल्हे लान देते भइया।" त ते तो उपास मरबे बोलबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हो? कइसनो राहय कतरा खाय, खतरा राहय, उपास तो हवे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम ले। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है। मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो राहय बपरी मन उपास तो हवो, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो माता जी मन के कृपा हे ददा, अउ उही मन भक्ति के स्वरूप हे। तुलसीदास 3 साल होगे तीजा नइ भेजत। हाँ, अउ वही तीजा के मौका गा, तुलसीदास नगर डहर जाती होगे, ओतकी जुवार हरि सुखियाती होगे, दीदी, कथे आ हरि सुखाया, कइसे आय भइया? तीजा ले बर आय हों दीदी, ते का रहा होगे भइया? तोर भांटो नइ भेजे तेला जानत हँव। तब तो हरि सुख कहे लगे, दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नइ जाबे, ते ओकर मुख ल देखे नइ पाबे वो। त दाई तबियत खराब हे कहि सुनहूं, त तुमन चुपे रहू। कोन हव कथे? चुपे रहे। रो डारिस गा रत्नावली। दीदी, हाँ, महतारी तबियत खराब हे कथे, बइठ हरीसू, जहूँ भइया की कपड़ा लत्ता जोरी संखरी लगा दिस। अब परोसी ला बता दिस, महाराज यही बता दो बहिनी, मोर महतारी तबियत खराब, मैं मैहर जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, चले लग गे रत्नावली हरीसू, एती अच्छा छुरे पके बेरा पेलिस, हाँ, तुलसीदास। देखिस त संखरी लगे, रत्ना, ये रत्नावली, वो तो खसक गे हे, कहाँ का रत्नावली? संखरी लगे रहा। परोसिन आगे महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला। कहाँ गे रत्नावली? कथे ओकर मइके गे हे, ओकर भाई ले बर आय हे। अरे, बिने पूछे चल दिस, मरे के एक झन खोजत रही तोला। ओकर महतारी तबियत खराब, संखरी ला खेल ले दिल दा। संखरी निहरिस बइठ गे। हाँ, संखरी निहरिस, रत्ना, तोर बिना घर जावे बर कुदाथे वो कहा। अतक रे, ता पानी बरसे लग गे, भादो के महीना हे दादा। ता सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मोई मोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मोई मोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। मोई मोई चलाथे फुहार, सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मोई मोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मोई मोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसथे, यमुना नदी पूरा आगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास चले लगे, रत्ना, मोला तोर से मिलना हे। ये पूरा पानी नइ देखत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो प्रेम में आसक्त हे, ओला रत्ना से मतलब हे, पूरा पानी से का मतलब? अतका पानी खुसर गे, अउ कथे अतका, ये बाबा, मरी के हो बाबा, रत्ना, ये नदिया ल कइसे पार करंव? ओतकी जुवार बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहे मुर्दा। कइसे? वो कोन जनी कब के माटी देवाय रहा। अब पानी उफला के दादा अड़ के रहा। उफला, मरे रहिते बने दिखही जी, अड़ के रहा। अउ उफला लाश, ओला देखिस बिजली मारत रहा, देखिस कहे लगे वा रत्ना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस हो। तब तो डोंगा भेजे हस कथे, तोर आँखी नइ दिखत हे, डोंगा काय के? अइसे अब का सकता हे, वो मुर्दा ऊपर चघ गे। हाँ, जे काम में फंस गे ना, त समझ जाओ, ओला कोई चीज नइ दिखाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे काम में फंस जाथे, त ओला नदिया नरवा दिखे, न पहाड़ पर्वत दिखे, न थाना अदालत दिखे, हे नी, न कहीं नहीं। ओला केवल अपन काम से मतलब, केवल रत्ना से मतलब। वह लाश ऊपर बइठ गे, मुर्दा बने दिखही, मरथे ते हे। त गा, ये आदमी हर अब्बड़ कीमती हे, मर गे त पाट देनी फूंक, अउ दूसरा जीव मन देखे, दूसरे करा, कन कर काय परे रथे बेचारा मन। हव, अउ सबले बड़े समस्या त अभी गौ माता मन के साथ में। हव, अभी धनतेरस के दिन में कथा में जात रहा, हे नी? हव। अउ चार पांच ठन गौ माता ला ट्रक वाला मन धक्का मारे रहे ते, अगल बगल परे रहे। धनतेरस के दिन मैं कहेंव, हमन हिंदू, हाँ, हिंदू हिंदू कहत हन, लेकिन वो में दम नहीं हे, मैं बता देत हंव। हाँ, गौ रक्षा हो, गौ सेवा करेंगे, त पइसा निकाले बर नारा लगा देते हैं। एको जगह सेवा होथे का? ते गांव गांव देख ले, पूरा रोडे में पाबे गौ माता मन। ते अपन जिम्मेदारी नइ समझबे त दूसरा के कहेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन कथन भर अउ करन नहीं। हाँ, हमर कर खुद पाँच छह ठन गौ माता। हाँ, लेकिन वो नइ आही ते दिन भोजन नइ पाए हमर घर। हाँ, बिल्कुल ओला देखत रही, नानचन लइका, अतकी बड़ लइका हे ते ओला थे। हाँ, मैं जब को दिन अइसे करे धरी, लेकिन वो नानचन लइका ला कहीं चीज करे, वो भी पान देथे हो। प्रेम हे ते भाई, प्रेम रही तेला हर कोई स्वीकार करथे, बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। त बिना, हाँ, संकल्प ले में काम नइ आय भैया, कर्म करना पड़ही, कर्म प्रधान। हम कब गौ सेवा ला सत्य मानबो? जब एको ठन गौ माता रोड में नइ दिखही नी, तब मानबो हम। हम तो रोज जात हन, रोज गौ माता मन रोडे में बइठे रथे, न ओकर रहे ठिकाना नइ हे, न कोनो ओकर गोसइया नइ हे। ते रखे हस त केवल दूधे दूहे बर रखे हस का? बछड़ा आगे त गौ माता के बड़ सेवा करे, काबर दूध दिही, अउ दूध बंद होगे ना त रोड में खेद देथे, जा मरा चाहे बांचा। त का मतलब हे? तो रस्ता संत मन सब संगोष्ठी करत हन, जगह जगह गौ सेवा के नारा लगात हन, गौ सेवा बंद हो, गौ हत्या बंद हो। अउ ते हा कोठा नइ बना सकत हस, तोरे रहे बर ठिकाना नइ हे, गौ माता ल कहाँ राख देबे? त भाई फोकट के नारा मत लगा ना, सेवा करत हस तब लगा, तोला अधिकार नइ हे फोकट के बोले के अउ जनता ल भरमाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन इही चीज में भुला गे हन, अउ हमरे हानि होथे, अउ दूसरा मन सब मजाक लेथे, हंसी उड़ाथे दूसरा मन। हमरे मन के भाई नवरात्रि, जय दुर्गा, जय दुर्गा, दशहरा के दिन दे मुर्गा, दे मुर्गा हो जाथे। का मतलब हे? 9 दिन के लिए एके दिन में मर्डर कर डारे ते हा। दशहरा के दिन होगे, बड़े जान बोकरा ल मार के खात हा, त 9 दिन ले तपस्या करे तेकर कोनो मतलब निकलिस? कहाँ निकलिस? त मजाक हम ही मन अपन बनात हन भाई, हम हिंदू मन कथन नहीं, त मोला शरम लागथे, अब मैं बता देत हूँ। काबर? वो तो जतका अइनी नवरात्रि दुर्गा जगह में भीड़ नइ रहय, ततका भीड़ तो भट्ठी में रथे। अउ हिंदू च मन ल पाबे। हाँ। अउ सरकार बजट बनाए हे कथे कि छत्तीसगढ़ में जतका शराब बिक्री होथे, कोनो राज्य में नइ होय कहे ना। अउ कहत रथे आदमी, वाह, हम अइसे करेंगे, वइसे कहीं भी नइ करा। इहाँ शासन करना हे ना, त 2 दिन मन ल बंद कर दे, आधा आदमी इसने निपट जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया। काबर नशा म अतका आदी हो गे हे, हाँ, बिना मन के वो चाह पिए नइ सके। अतका स्थिति डाउन हे, त 2 दिन भट्ठी बंद कर दे, आधा गांव का आदमी ओकर बबा नइ बांचे। हम साफ बतात हन, नशा म अतका व्यस्त हे आदमी। ओला नवरात्रि चाहिए, हाँ, न दशहरा चाहिए, न गणेश पक्ष चाहिए, हाँ, न रामनवमी चाहिए, हमको दारू चाहिए। चल, अउ रामनवमी होय कहीं होय, हम पीबो गा, तोर तमाशा में नइ रहा। कइसे? त कहाँ के हमन हिंदू मन शासन करे सकबो कथा? हमन गुलाम हवन अउ हमेशा रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूसरा के राज करही, काबर? हमन तो मन सब मंद अउ बैलन में मर गे, काला ते शासन करबे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सरकार बनात हन, तहू उपयोग करत हन। मन ल दे दिस तहन जीत गे। हाँ, एक ठन कुकरी धराए तहन जीत गे। दाई मन एक ठन लुगरा धरा दे। हाँ, ओ मन थपक देथे। कहीं प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सजग कहाँ बनत हन? हमन अपन आप में कमजोर बनत जात हन। हाँ। कइसे? त कम से कम एमे ध्यान दो, अपन जीवन ला बने, हाँ, चला डारत हन, कम से कम हमर आने वाला पीढ़ी बने रहय, लोग लइका कम से कम नशा से बचाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। बुरी आदत सुधार के रखना हे, तो बुरी आदत सुधार गे तो समझ जा, हाँ, वो जीवन में सुरक्षित हो। कम से कम भविष्य ल अच्छा बनाना हे तो नशा से मुक्ति पाओ, गलत काम ला छोड़ो, लइका मन ला अच्छा रस्ता में लेगव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कारवान बनाओ, पढ़ाओ लिखाओ बढ़िया, शिक्षा ला अच्छा उस स्तर में लेगव। हाँ, तब भविष्य सुधर सकथे। हाँ, अब भारत हा, हाँ, उसने में हमन हा गुलाम हो जात हन, उसने पुता चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे दादा। सुंदर, ये मानव तन बड़ा उत्तम धन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन के लिए उत्तम तन, अउ दूसरा जीव देखे, ये जीव मर गे त पाट दे, फूंक दे। अउ दूसरा जीव कोनो कर फेंकाय पर रथे, है नी? हव। अभी तीन ठन केस हो गे गरियाबंद जिला में हमर। जवान छोकरी मर रही, तेकर लाश ला निकाल डारे, पकड़ा के सजा हो। हैं? महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय जरहा, वो टोनहा रिहिसे, वो दारी मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहते। तागा, भांचे कहाय, अट्ठा रे कहाय, अट्ठा, दुआ रे कहाय, दुआ, ता तो पांचों पांडव पांच दिस बनवास देवा दिस। हाँ। ता, ये आदमी हाड़ा बड़ कीमती, ये मनसे हाड़ा। इसने एक झन टूरा मोटरसाइकिल चलात रहिस गा, अउ चलात रहिस तब एक्सीडेंट हो गे, गोड़ ह टूट के पट गे, अउ पट ले गोड़ टूटी ते रायपुर ले गी। दू झन अउ गी, डॉक्टर ल कथे एक सरवा सहारा, कइसनो करके जोड़ दे। अरे ये तो पूरा कट गया, काटना पड़ेगा, टूट के। अरे बड़वा हो जाएगा, कइसनो करके जोड़ दे, भले 1 लाख ऊपर ले ले। अउ 1 लाख के नाम सुनिस त रायपुर के बाहर, वो डॉक्टर छत ऊपर चढ़ गे, अउ छत ऊपर ले देखिस गा, त एक ठन कुकुर मरे परे रहे दादा, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव। वो कुकुर ला देखिस त डॉक्टर कथे, "रे कंपाउंडर हो, काय? जाओ कुकुर के गोड़ ला गोंद के लानो।" जाके गोंदिन अउ लानिन, आदमी के हाड़ा में कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस, टूटे रहे तेमे, अउ प्लास्टर कर दिस। 1 महीना बाद आना, 1 महीना बाद आइस, प्लास्टर ल खोलिस, तब चल खड़े हो। दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई ले जा, अउ कोई टेंशन हो तबे, 1 महीना दवाई खाई, तहन फेर आइस ओ मरीज। डॉक्टर कथे, "कइसे आए हस जी?" "छोटे बड़े होथे जी, पाँव ह। सीढ़िया म चढ़थस त पिराथे, मोटरसाइकिल चलाथस त पिराथे, कमाथस धमाथस त पिराथे, धुन सुतथस त पिराथे।" ओरियाथे डॉक्टर, वो मरीज कथे, "न तो छोटे बड़े नइ होय साहब, न सीढ़िया म चढ़थों त नइ पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नइ पिराय, न कमाथों धमाथों त नइ पिराय, न सुतथों त नइ पिराय, त काबर आय?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नइ हे, ते जोड़े ल कहे, मैं जोड़ देंव भइया, अउ कुकुर के हाड़ा हे, वो तो मरत ले टांगथे अगर, है नहीं?" ता कुकुर के आदत हे, वो तो मरत ले होथे, तब हम नहीं समझे तो लखा ला समझ। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गालिन ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गालिन ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गालिन ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गालिन ना। सब जन धर्म कुलिया के, जंगल झाड़ी में आवे जी, जंगल झाड़ी में आवे। जब जनम धर्म कुलिया के, जंगल झाड़ी में आवे जी, जंगल झाड़ी में आवे। अगन पूस में झाड़ सनकी, अगन पूस में झाड़ सनकी, हुआ हुआ नरियावे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गालिन ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गालिन ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गालिन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लाश में बैठ के तुलसीदास नहा के आधा रात के गीत बिजली मारिस ना, त एक ठन सांप ओर में रहे परवा। वाह रतना, कपाट ला खोले झन लागे, कहीं वहाँ डोर बांध दे हस ओ कहा। वो सांप के उछिल धर के चघ गे, अउ पटउआ वाले उतर गे अउ रतना वाली सुते रहे, तेकर मुसरिया में जाग बैठ गे। आधा रात के कोनो छीबे त भी घबरा जाइगा। डर्रा गे रतना वाली हा, चोर, चोर, चोर किहिस। अउ चोर किहिस तब तो तुलसीदास कथे, चोर नइ हों, तुलसी हरों, तोर मार गारी खवाबे। तब तो रतना वाली कथे, महाराज, ये भरे बरसात में ते कइसे? रतना, हाँ, ते मया करथों, मैं ह तइसे तहूँ मया करथस ओ, तब तो मोर बर डोंगा भेजे, तार दई नइ भेजा, चल के देखहूँ कि जाके देखे तो लड़े रहे। मुर्दा हे, ये डोंगा हे, ये बुड़ जतिस नंदिया में तहूँ मर जाते। फाटक तो लगे रहिस कति ला, वाह, ते डोर बांध दे रे। जाके देखथे तो सांप हे दादा। इति देखना हो, सांप निकले हे, देख, देख, बड़े जान सांप। कइसे? ये डोर हे, अगर चाब देतिस तो प्राण निकल जातिस। अब मैं का जानंव, वो डोर हे, कहीं चक के होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली कहे लगे, धिक्कार हे महाराज, ये हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गे। अगर थोड़को प्रेम भगवान में लगाते, त आपके बेड़ा पार हो जातिस। बाम्हन घर जनम धरे, संत महात्मा के संगत में रहे, वेद के प्रवक्ता हो। अब एक दिन बर मोला त्यागे नइ सके, मैं तो जीवन भर बर आपे के दासी हूँ। मोर माता पिता सौंप दे। अब एक रात बर मोला त्यागे नइ सके, धिक्कार हे आपके प्रेम में। अइसे कहिस तब तो तुलसीदास रो डारिस, रत्ना, ते मोर गुरु बन गे वो, अउ गुरु बन गे कहिस तहाँ रत्नावली रो डारिस महाराज। नारी कोनो गुरु नइ माने, लेकिन ते गुरु मान ले। ये दे मोला भिक्षा, आज मैं वैराग्य साधन करूं। तो आधा रात के रत्नावली भिक्षा देन लगे, कोन ला? तुलसीदास ला। तब ते बने करे हो रत्नावली, ते बने करे हो रत्नावली, ते बने करे हो रत्नावली, ते बने करे हो रत्नावली। ते बने करे हो रत्नावली, ते बने करे हो रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली भिक्षा दे लगे। आधा रात के तुलसीदास महाराज चले लगे कहाँ? यमुना के तीर काशीपुरी बर चले जात हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव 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 हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यमुना तीरे तीर चले लगे, काशीपुरी पहुंची, काशी घाट में निवास करे तुलसीदास। सीधी कृपा हो गे, रामचरित मानस ल लिख। मैं अब वो कहाँ सकूं महाराज? शिव जी कथे ले हम कृपा कर। शिव जी बतात जाय, लिखत जाय तुलसीदास। 2 साल 26 दिन में रामचरित मानस तैयार हो गे, तो बड़े बड़े पंडित मन कहे लग गे। हाँ, बड़े बड़े पंडित मन कथे, अरे हमन ग्रंथ लिखे तेकर पावर जादा। अब परीक्षा ले लेन भाई, तब विश्वनाथ मंदिर में रखिन रामायण, अउ ग्रंथ मन ला राखिन, सब ले तरी में रामायण रहते, ऊपर में आगे सुबह, अउ शिव जी दस्तखत कर दे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र 18 पुराण, नौ व्याकरण के रस में भरा। ये रामचरित मानस लिखिन तुलसी के नाम घलोक जुड़ गे, हे नहीं? तो भगवान के प्रति समर्पण भाव रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे ओकर प्रति समर्पण रखथे, भगवान ओकरे नाम ला आगे बढ़ा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामचरित मानस के लेखक होगे तुलसीदास महाराज, हे नहीं? वो तो बीत गे, लेकिन आज ओकर नाम ला लेथन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ला अइसे बना के रखो, तो नाम अमर हो जाए भाई। हाँ, मरे के बाद में घलोक तोला गारी झन दे कोनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके कथा ला आप मन के बीच में रखे रहे कि एकर रचनाकार बन गे महाराज संत कवि तुलसीदास जी, हे नहीं? भगवान के कृपा हो गे शिव जी के, तो रामचरित मानस रचना कर दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा धन्यवाद हे हमर आयोजन कर्ता परिवार, वर्मा परिवार ला, श्रीमान राजेश वर्मा जी अउ वासु वर्मा अउ समस्त वर्मा परिवार ला, जे जन्म दिवस के पावन पर्व के कारण सुंदर भगवत कथा का आयोजन रखे रहिन हे और समस्त साजा निवासी, आसपास से आए हुए श्रोता समाज ला धन्यवाद, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद निवेदन हमर वर्मा परिवार से, आरती जला लें ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चलो आरती जला के ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरता भाई। चंवर डोलावत भरता भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मोहनी बाई निषाद 30 रुपया, अरुणी साजा से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नरेश साहू साजा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हरीश ठाकुर पुलिस लाइन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। गुप्त दान 100 रुपया, रोमन पटेल 20 रुपया, श्री बमी 10 रुपया, अमन सिन्हा 10 रुपया, लक्ष्मी साहू जांता से 51 रुपया, रोहित राहुल की ओर से 100 रुपया, गुप्त दान 102 रुपया, टोनू की ओर से 20 रुपया, रुपेश 50 रुपया, बुधन निषाद की ओर से 50 रुपया, शिव कुमार रेंगा से 20 रुपया, कान्हा यादव 30 रुपया साजा से द्रव्य दान, युवराज 50 रुपया, चंदन सोनी महावेंद्र 50 रुपया। हाँ, मायरा के पापा विद्यापति राजू उर्फ अत्माराम साहू, बैंक ऑफ बड़ौदा साजा 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सोहन साहू, हेमलाल साहू 100 रुपया, तेंदूभाटा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। स्वर्गीय अश्वनी कुमार दुर्ग से 50 रुपया, दिलीप साहू ग्राम ठेकला से 50 रुपया, कमलेश साहू मुसवाडीह से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, आयोजक समिति वर्मा किराया भंडार साजा, राजेश वर्मा जी, वासु वर्मा के जन्म के उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन रहिस हे। तो सुंदर वर्मा परिवार ला धन्यवाद, भगवान जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, भगवान से कामना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, आप मन खड़े हो जाओ, आरती सब लोग खड़े हो जाओ।